बेबे, घर के भी ना कति बेहूदे हैं सच्ची में। मन्नै नू कही थी कि नंबर नंबर ले ल्यो, फोटो फाटो दिखा दो, हमनै भी बेरा लाग जा किसे हैं किसे ना। हर बात करण तै नू बेरा लाग जाता, उनका बिहेव किसा है, अपणे विचार मिले हैं कि ना। बताऊं, अपणी तो माँ अर भाई अर उनके माँ बाबू सारे एक से हो रहे हैं। तन्नै देख्या कोनी, क्यूकर आँख काढ़ काढ़ देख्या थे, या बात कहती है साथ। फिर इब क्यूकर बेरा लागेगा, बता इब, कॉलेज में छोरी पूछेंगी किसा है थारा बटेऊ, फिर के बतावांगे आपां? किम्मे ना बताइए, सीधा ब्याह का जिक्र आण दिए, कॉलेज में के बताणी जरूरी है? बावली है के तू, कितनी पार्टी ले राखी है, तन्नै बेरा है मन्नै? मन्नै भी तो देणी पड़ेगी। हाँ तो फिर मैं कद नाटूं हूँ, ब्याह पाछै दे दिए पार्टी। या बात तो ठीक सै, पर मेरे एक चिंता और हो रही है, जब उसके जुल्फ बड़ी ना पाई तो? रहण दे, कितै ना वो अजय देवगन आवै। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, कति गंजा हो ना, सिर के बाल उड़ रहे हो, तो मेरी तो कति मौज हो जा। अर मैं नू कहूँ हूँ, जीजा है ना, इतनी बड़ी बड़ी डाढ़ी राखता पावै। मैं नू कहूँ, इस बात पे हो जागी लड़ाई? क्यों हो जाएगी? बेरा है, घणी बड़ी डाढ़ी तो मन्नै वो भी पसंद कोनी। तो मन्नै गंजा पसंद है के? चल, थोड़े थोड़े बाल पा जाएंगे सिर पर। गलत रिश्ता करवा दिया मामा नै, तू आड़ै भी परेशान करै है अर उड़ै भी नू ही राखेगी मेरी गैल। मैं तो नू ए छाती फूकूंगी तेरी, तेरे सिवाय मेरा जी लाग गया है के कितै? तो एक बात बता ना। क्यूकर तो बात होवेगी अपणी, क्यूकर मिलांगे इब उन तै? एक काम करां के? के? उनके घर नै चालां दोनों। चल। ऐसा रैपट मारेगी माँ कि याद रखेंगे दोनों। तो तू ही कहण लाग रही है। तो इब और के कहूँ, मैं नू कहूँ, थोड़े दिन की बात है, अपणै सबर राख ले, सबर का फल मीठा हो, पाछै देख लिया अगल्यां नै। बाकी एक बात तो है बेबे, रिश्ता रास्ता हो जा, सगाई हो जा, सब किमे बदल जा है ना। सच्ची में बदल जावै है। देख, माँ मेरी पजेब लाई थी ना, मेरा तो ये भी काढण का जी कोनी करता, बड़ी सुथरी लाग गई हूँ। तेरी पजेब ल्याई माँ? और के? मेरी तो ना ल्याई। लेके आई थी बावली, तन्नै पहरी कोन्या। दिखाई भी कोनी। चल, माँ धोरै बूझ लिए। बूझूं कोनी, सिर पर चढ़ू। वे के, वे यो डिजाइन ल्याई है, मन्नै कोनी अच्छा लागे यो। है। माँ लेके आई हो इतना अच्छा लागे है, वे लेके आए इतना अच्छा कोनी लाग्या। माँ तै बात करां? हाँ, चल। नंबर की? इसे नंबर देगी, याद रखेगी, पिटवा देगी, मैं कोन जाऊँ तेरी गैल। अच्छा तो। मैं नू कहूँ माँ तै बात ना कर लिए। या कोई बात हुई बाबू, कम तै कम हमारे पै पूछ तो लेंदा, इतना बड़ा फैसला ले लिया अपणा आप पे। पूछता भाई, ई घर के बड्डे तम सो के मैं सूं? बाबू, बड्डे छोटे की बात कोनी, सब जिंदगी का सवाल है, हमने रहना है गेल्या। कम तै कम शुक्र मना, अक थारे तै बूझ ली ना। मेरा तो जिस दिन ब्याह था ना, उस दिन थारी माँ देखी थी। तो जब बेचने थे तो पैदा क्यों करे फिर? ना ये घर में हाँ तो ना ये किमे पूछणा दो। या कोई बात हुई माँ? इब सारी बात। रुक जा तू। सही कहण लाग रहा हूँ। क्यां तै जिद लगा रहा है? मेरे नू समझ में ना आती। बाबू नू बता, हमने वो छोरी देखी ना और किमे ना, मतलब गया रहा अपना रिश्ता पक्का। अरे इसे बात का तो रगड़ खाण लाग रहा हूँ मैं। मेरे तो माँ भी बताण लाग रही थी। फिर के हो गया? कित कमी है? जब हमने देख ली, सब किमे हो लिया, इब थम नाटो हो, हैं? अरे के मैं गलत करके आऊंगे थारे गैल? अरे आज ती कोई गलत तो करे हमने थारे गैल? बस थारे तै बता दी है, अक नाट जाओ अगले नै। ये फिर हम देखांगे। ओ भाई, ना तो मैं नाटता हूँ, अर अगला तै जुबान भी दे आया। तो बिना देखे फैसला क्यूकर ले ला बाबू? काणी लूली लंगड़ी किसे भी ल्याके बिठा देगा। अरे जब देख राखी है, कित कोई काणी नहीं, कोई लंगड़ी नहीं। तो माँ फिर एक बार न्यू हमने दिखा तो दे, न्यू तो कहो हम तमने। के दिखा दूं भाई? अर न्यू अच्छा लागे है? अगले पुराणे विचारां के सै। बाबू जा लिया वो टेम। भाई। अब देख्या करदे अर कर लिया करदे रिश्ता। मानना ये। थारे ती जा लिया वो टाइम, लेकिन किते किते तै वो ये परंपरा इब भी जीवे है। माँ पड़ी रहेगी। और संस्कारी है, ठीक। हमने संस्कारी परंपरा, हमने कुछ लेना देना नहीं, कोना करदे बात। तो नू कह रहा है, तो कुएं में धक्का खाया सूं तमने। कोई बात कोनी बाबू, जिस दिन वे आवेंगी ना और थारी छाती में खड्डा करेंगी, जब बतावांगे थामने, ठीक है? म्हारे ती मत कह दियो। अब इतना आगे चल रहा है, माँ बाप के सर पे तो उतरोगे। ये बाल धोले मन्ने नुए ना कर रखे, आच्छी भट्टी के मन्ने बेरा आच्छी लाला। तेरा है इसने, तन्ने भी कहूँ थी मैं, इन बालकां तै पहला बूझ ले, पर तू भी ना मानना था। अरे रिश्ते की बूझ तो ली थी। फिर कम तै कम फोटो तो दिखा दे इनती, इनका तसल्ली हो जाए कितना कितना। मैं इनका बाप सूं, ये मेरे बाप कोना, अक सारी बात इनतै बूझ बूझ के करूं। भाज गए ना दोनों के दोनों, चाहे एक भी न्यू मानता हो, हाँ माँ मैं कर लूंगा ब्याह। ओ भागवान, तने बेरा सै, दोनों छिलकणे सै, पर बाप सूं उनका, अर मेरे प्यारे बेटे हैं, मेरी बात ने टाला कोनी कदे। ठीक सै, तेरे प्यारे बेटे ना, तो तेरे इन लाला ने बूझ लिए, कर लो भाई, कर लो, ठीक? बूझ के राखी सै, मैं तो बात भी करया, अगले के बाबू तो सै कोना, मामा तै बात होई थी, वो न्यू बोला जी जितना तगाजे तै हो जाए ना, उतना तगाजे तै ब्याह कर दो। या बात तू भी जाणै अर मैं भी जाणू, छोरी संस्कारी है, गुणकारी सै, ठीक है, पर ये हरामजादे दोनों के दोनों कुंगर, ये तो ना मानते इन चीजां नै। यो आज के जमाने में जी रहे हैं, अर हमने सारा जमाना पिछला भी देख्या, अगला भी, थारे आगे का भी देखण लाग रहे सैं। इनका तसल्ली कोना पर। अरे कुछ ना, वे दोनों जणी आवेंगी ना, देखिए कान पकड़ के, अर इन दोनों नै सुधार देंगी, जिसा तन्नै मैं सुधार रख्या सूं। मैं तो भगवान तै याए प्रार्थना करूँ हूँ, बस दोनों बहू घर नै आ जाए। निरी पड़ा पड़गी, देख, ढक्या कोनी हो। ढक्कन लाणा पड़ेगा इसका। ठीक सै मामा। सारा पाणी न्यू हो गया। ना, ना, इसी कोई बात कोनी। दम राजी खुशी हैं। चलो, कह दूंगा। माँ। हाँ। तेरा फोन कित सै? फोन अड़े पड़्या होगा, के था? धोरै राख लिया कर। अरे तो काम करूँ के फोन नै ठाई हांडूं, किमे बात भी होई होगी। तो माँ टंकी पै धर लेंदी, आड़ै काम लाग रही थी तो चूल्हा धोरै काम लाग, उड़ै साइड में धर देवै। मेरे मामा फोन आया था इब। फिर ये बात कर लूंगी, के पछेत होगी बता। तो पछेत ए होगी, 70 घंटी मार ली, बताओ है। उनका मेरे मौसर का फोन आया था मेरे मामा धोरै। अच्छा, के कहवैं थे? न्यू बोला भाई, दो सावे लिकड़े हैं अगले महीने में। अच्छा। तो कुणसे नै करणा है? एक तो 21 तारीख का, एक 27 तारीख का है। तो उनतै जवाब देणा है। फिर देख ले, बता, तू भी बता किमे। तो मन्नै के ज्ञान सै माँ इतना, बाळक बुद्धि हूँ मैं तो। ठीक सै, तो फिर 27 तो इसका धर दे मेरे जाण में, 21, 5-4 दिन तो और फालतू मिल जाएंगे। हाँ, ठीक सै। और एक काम करांगे। के? मामा नै पहले बुला लेंगे। हाँ, तो पहले तो आवेगा तेरा मामा, नहीं तो काम कौन संभालेगा? 1-2 दिन पहले नहीं, 15 दिन पहले कहूँ हूँ। तू बावळा हो रह्या सै के? 15 दिन पहले आके वो आड़ै बैठ जाएगा, के बात, उनके घरां काम कोनी भाई? आड़ै बैठण कुण देगा? अर एक बात और सै, वो मामा कम छोरा घणा लागै है। देख ले, बोलण का लखण ले ले। ठीक सै ना, तेरा मामा सै वो, सारी हाण मस्करियां में उतरया रहेगा। तो मैं के करूं, मेरे यार दोस्त सैं ना, वे भी इसतै 1-2 साल बड्डे पाए जाएंगे। फिर मेरा भाई मेरे तै कितना छोटा है, अर ऊँ भी भाई, उसने कोई दुख ना देख्या सै, बस ये तेरा बाप आळा ही देख ले, बाकी तो सुख शांति है सारे। ए माँ, जितने सांस थे बाबू के, धरती पै आके ले गया, जब राम का बुलावा आया तो जाणा ही पड़ेगा माणस नै। ठीक है बेटा, ये तो ठाडा सै, ठाडा मारै अर रोण भी ना दे, वा बात सै। अर देख, या बात है ना, मेरी बेबे और के मन में भी किते न किते, तो आप ही है ना, ब्याह कति धूम धड़ाका तै करांगे, बढ़िया खर्चा लगावांगे। ठीक है बेटा, दाऊं करांगे ब्याह, उननै भी न्यू महसूस ना हो, भाई म्हारे सिर पर बाप कोन्या। हाँ। तो हल्का कर दिया। कोई बात कोनी बेटा, दो आने सिर भी हो जाएंगे तो उतर जाएंगे। हाँ, वो तो सारी जिंदगी पड़ी है, कमाणा है अर आप इन लोगां का कर्जा तारणा है। और देख, जो भी फर्नीचर मांगैं इनकी पसंद का, जो साड़ी, जो सूट, इनकी पसंद का सब कुछ होगा। Our new कहूँ था, वो जो आप हलवाई करांगे ना, उसतै कह देंगे, भाई, खर्चे की म्हारै डास कोनी है, सारा देसी घी का बणना चाहिए। अरे ठीक सै, कह दिए। और देख, वो सब्जी सब्जी में भी घणा मसाला ना गिरवाइए आजकल, कम ए खावैं हैं, क्यों वो पेट पैट खराब हो जाए, नू उलाहने देंदे हांडेंगे, तो नॉर्मल सा ही बनवा लिए वो। तो एक काम कर ले, हाँ, फिर अपणा कढ़ी कढ़ी बनवा दे, हाँ, देसी चीज सै, सेधै भी कोनी बरातियां नै। न्यू का मसाला ना, मसाला बिना टेस्ट आवै ना कोनी का। अरे घणा कोनी गिरवाणा, मैं न्यू कहूँ, फिर वो खामखा नै काळजा जळण लाग जाए, उल्टी गेर दे हांडै, गर्मी में सेज जाएगा किसे। तेरे खातर अपणे घरां डेगची में रांध ल्यूं तू साग, फिर राजी सै? अरे मैं तो बरती ए रहूं, के बेरा कोड बर नसीब होगा किमे टूक। तो फिर मन्नै भी करणा है के बरत? ना बेटा, माँ ही करया करै। अच्छा। हाँ। बता दी, मन्नै तो ज्ञान कोनी है। ना, और फेरे होंगे ना जब खुल्या। एक मिनट, फेर आ गया मामा का फोन। ले मामा, कर ले बात, मैं डांगरां नै संभाल आऊं एक बार। ठीक सै। हेलो, हाँ भाई, राम राम। ठीक सै के? हाँ, ठीक सूं मैं भी। बताओ था, रविंद्र फोन आया था। यो रहा ना डब्बा। बेबे। हाँ। उठ ली के तू? हाँ, मन्नै तो उठे कई देर हो ली, नहा भी ली। अच्छा है, मैं तेरी बाट देखूं थी, जगाण में गई कोनी, मैं तेरी नींद खराब हो जाएगी, ले कर लेण दे आराम। के बात होगी, बता। बात तो के हो थी बेबे, नू है, नया नया घर है, अर जे टेम पे काम कोनी खत्म होगा, तो लुगाई बात बणा लेंगी, अर म्हानै भी अच्छा ना लागेगा। तो मैं नू कहूँ सूं, थोड़ा सा मेरे साथ लाग के काम करवा दे। एक बात बता, तू घर नै रही, इतने तन्नै कद्दे गाम गुआंढ की चिंता ना हुई, इब बड़ी लुगाइयां की चिंता हो रही है। देख बेबे, तन्नै बेरा ही है, बहुत घणी गर्मी होवै है, अर इतनी गर्मी में मेरे बस का काम कोनी। तो काम तो आप ही करांगे ना, बहू तो आपां हां इस घर की। अर उस घर की बात न्यारी थी, उड़ै अपणे माँ बाप का घर था, अर यो सासू ससुरा का घर सै। अड़ै काम करना पड़ेगा, सारी सोचणी समझणी पड़ेगी। देख, मैं तेरी बात नै बहुत अच्छी तरह मानूं हूँ, पर तू भी तो मन्नै जाणै है ना, तू मेरे तै छोटी है, फेर काम तू कर लिया कर घर का। तो सारी हाण मैं ही करती आई हूँ, इब भी तो करवाणा पड़ेगा बेबे। एक घर में ब्याह दी तो इसका मतलब यो कोनी एक जणी काम करेगी अर एक कोनी करेगी, थोड़ा बहुत तो करवा दे। तू मेरी भाण बण के कोना रहती, सही में द्योराणी बण के रहवै है। बस, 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 इमोशनल ना होवे, ठीक है, मैं आपे कर लूंगी। के बनाणा है तेरे खातर? जो बनाओगी ना, वो ही खा लूंगी, कोई स्पेशल डिमांड कोना मेरी। ठीक सै, एक बार माँ तै और पूछ लूंगी, फिर बना लूंगी, क्यां की सब्जी बनाणी है। ठीक सै। कर ले तू और आराम। माँ के आगे नू ना कहिए कि मैं काम कोना करती, ना तो तन्नै बेरा ही है फिर। ठीक सै, कोन्या कहूँ। राजी? सच्ची में, तू मेरी बहुत प्यारी बेबे है। जाऊँ? ओहो। नू बताओ, खाणा किसा बण रहा था? तू पूछै ना, तन्नै थाली कोना दिखदी? लाग्गै तन्नै इनमें किमे घाल भी राख्या होगा। कटोरी नै भी चाट गया। ले बा भगवान की सूं, मन्नै तो इसी सब्जी नै और ढो लिया, खाई नहीं। मेरी माँ भी ना बनांदी। फिर तो एक बात है। जादू होता रह तो। खाणा तो मैं बढ़िया बनाऊँ हूँ, मेरी माँ भी बहुत तारीफ करया करती। और एक बात बताओ, फिर तो बर्तन धोण की जरूरत है कोनी, बर्तन तो तम नुए साफ कर द्यो हो। तो के करै, तू बनावै इतना सुथरा है। अरे मैं तो नू सोचूं था, के बेरा किसी आवैगी, बाबू नै देख ली, ले लिया फैसला, पर इब बेरा पाट्या है। तेरी गेल्यां ब्याह करणा नी, मेरा जिंदगी का सबतै बढ़िया फैसला था। सोच तो म्हारी भी दोनों भाणां की याए थी, के बेरा कौन किसे मिलेंगे, के होएगा आगे, के ना होएगा। अरे होण आण की देखी जा, मैं तो इस बात में राजी हूँ, बस रोज नए नए पकवान बणा बणा खुआवैगी। किते बाहर जाण की जरूरत तो ना, होटल का खाण की जरूरत ना। खाण पीण का ही शौक है बस तमनै? शौक तो घणे हैं, पर थोड़ा टाइम देख्या कर। सारी हाण उल्टी ए सोच राखो हो, घूमणा फिरणा भी आदमी का शौक होया करै। अच्छा, मन्नै कौन सी उल्टी बात कर दी, बताइए? मन्नै भी तो घूमण फिरण की कही है। फिर उसका भी कोई टेम हो है, जद जित जी करै चाल पड़ो। अच्छा, घाम कोनी पड़दा, दिखदा कोनी के भूंडी धोताड़ हो रही है बाहर। जब बाइक नै लेके हांडो, जब तो कती घाम कोनी लागता। भाई, दिन में तो मैं जांदा नहीं। अरे, इब तो मेरा जाण का भी जी ना करै। इब तो तुम घर नै ही रहो 24 घंटे, है ना? राजी कोना के? लिकड़ जाऊं, ना बणूं महीने डेढ़ महीने, फिर राजी है? मन्नै कद कही है या बात? तू, तेरे लछणां तै न्यूए लागै, न्यूए कह है। इसी कोई बात ना है, मैं तो बतेरी राजी हूँ, पर काम खातर तो बाहर जाणा ही पड़्या करै। मतलब चित भी तेरी अर पट भी तेरी, दोनों कानी कह जा है, अर फिर नू कह मन्नै के कही है। तू सही है भाई। फिर लुगाई के हाथ में तो यो ही है कि बात की बात कह जा और ना की ना राख दे। मैं जांदा ही ना, ले तन्नै बैठे बैठे देखे जाऊं ताड़ै। मैं तो काम करूंगी, सो जाओ। काम, काम और बतेरे यार, माँ कर लेगी काम, है जरूरी है के? माँ नू कहेगी, दो दो बहू आ रही है घर में और फिर भी काम के मैं ही लागी रहूं। तो दूसरी कर लेगी, तेरी बेबे कर लेगी तमन्ना। एक बात तो है, दुनिया के आदमी नू कह्या करै कि ना, घर का काम करणा जरूरी हो है। मन्नै तो पहला आदमी तो नू देख्या है कि काम माँ कर लेगी। तो नू कर, खड़ी हो जा, अपणा काम ए कर ले, अर जब तेरा निमट जा नै, जब आ जाइए, बतला लिए दो घड़ी। ठीक सै तो ये बर्तन दे द्यो, खाट के तळै सरका दिए। ना धो दूं इन्नै भी, मैं धो दूं? ना, ये तो मैं आपे धो आऊंगी। देख भाई, हम तो चालां ही, डांगर खुट्टे खड़े होंगे नुए, बालां नै कह के आई थी, मखा बेबे संभाल लिए, मैं सवेरे टेम तै आ जाऊंगी, फिर भी वार होगी। ठीक है बेबे, पहले छोरी थी, मैं कह दिया करदा, अनीता रुक जाए एक आध दिन, इब या बात भी कोनी कह सकदा, क्यों घर में कोई सै कोनी। सही कहा। तो मामा, अड़ै करै के गा तू रुक के म्हारै, न्यू बता दे नै। अरे, के करया करे, रुक जा रे। तो एक काम, म्हारै गेल चाल। हाँ, ले। ले, मामा नै घर कोनी बसा राख्या के, के चाहो तू, हाँ? तो आपका उजाड़ के उड़ै जाके बैठ जा। तो ब्याह में भी 15-20 दिन रुक्या, घर का काम चल रहा होगा ना। इब के दिक्कत सै, बिन्ने कोई डटै मेरे साथ है। डट जा, तू घणा ना बोलै। बेबे, सब तै बड़ी चिंता थी छोरियां की, ये घर तै उठ गई, तेरी चिंता मिट गई। इब इसका नी देख ले। भाई, देख ले के, इसका भी करवा दे, दे दे इसनै भी गेड़ा में। ना, ना। रुक जा, घणा ना बोलै। अरे बेबे, ब्याह तो मैं आज करवा दूं, फिर यो हाँ भी भरै है। भाई, इसका नाटण का के सै? न्यू बता, ये मेरे पै के काम बणी ए जागा? एक कलपी ऊँ होगी, अर ऊँ भी गोड्यां में दर्द रह है, गेड़ा में तो देणा ही पड़ेगा। माँ, आपां एक काम कर लेवांगे, डांगर बेच देवांगे, खेती ठेके दे देवांगे, फिर अपणा घरां काम बचा ए कोनी गा। सुण ले इसकी बात, आज डांगर बेचै है, काल नै किल्ले बेच देगा, फिर घर बेच देगा। क्यों भाई, ब्याह क्यों ना करवाता तू? क्या दिक्कत है तेरै? तो मामा देख, सरकारी नौकरी मैं नहीं लाग रहा। अर खेती बाड़ी का हिस्सा है मेरे पा। बेटा, सब नै नौकरी कोनी मिल्या करै, ठीक सै? अरे ब्याह करवाणा पड़ेगा, तेरी माँ कानी देख ले। अरे उम्र काम करण की है के? तो कहण तो लाग रहा हूँ, काम करने की जरूरत ना पड़ेगी। काम क्यां का है? हुंजा बारी का है, थोड़ी बहुत बारी बुरी मैं काढ लूंगा, रोटी रोटी बचेगा, वो तो पोए लेगी माँ। अगर तेरे गोड्डे में दर्द रहेगा ना, तो खाट के धोरै सिलेंडर धर दूंगा मैं तो। बेबे। हाँ, उड़ै बणा के खा लूंगी, बेहूदा देख ले किसी बात करण लाग रहा। तो फिर तो मानते तो कोनी, क्या करो? मानता तो तू कोनी, अर फिर तेरी चाल भी कोनी सारी। अनीता, ए अनीता, इसनै कहण दे, एक छोरी मेरे हाथ में, यो कौन सा गाम सै आड़ै, खरकड़ी। अच्छा। हाँ, वो हाथ में है, कहंदी हो ना मैं काल करवा दूंगा। तो भाई, कहण का के सै, कर ले बात। माँ, ठीक सै, लेट हुआ, चल। दिखा है, ब्याह का नाम नहीं दिया तो इसका, मैं क्या बताऊं इबे? अरे भाई, यो न्यू करे जागा, इसकी ना सुणिए तू, ठीक सै? कर लिए बात और मन्नै बता दिए फिर। एक मिनट, सच्ची बात बताऊं मामा, देख, ये छोरी ब्याही है, कम से कम 15 लाख रुपए कर्जा सिर हो गया है। पहले यो तारना पड़ेगा, और लगता है मेरा ब्याह टेक दिया ना, तो 10 लाख रुपए लाग तेरा हम खर्चा कोनी लगावां? गोद में ले आवांगे। हम चुन्नी उढ़ा ले आवांगे। बस। हाँ, क्यों, मेरे यार दोस्त ना है, उनकी बरात में जाऊँ, वो भी जाऊँ। आ जा ना, ओड़ै लाइन पे, हाँ? इब ती तन्नै कहा ब्याह कोनी करवाऊँ, मरूंगी तो। ठीक सै। भाई, कर लिए बात, खर्चा लगेगा, वो लगेगा। ठीक सै, मैं काल बात कर लूंगा और एतवार नै ले आऊंगा उन्हें। ठीक सै, हम चालां देख। ठीक है, काम भी हो बेबे, हैं? और चल, ठीक सै। चलिए, वहाँ पे एक बार। मामा, इस एतवार नै बरती देखण जाऊंगा मैं। मैं तेरा साला कोनी गया, बड़ा निखट्टू पैदा करया अनीता नै भी हो। इस काम तै फुर्सत मिलेगी कोनी मिले? कामां तै के फुर्सत मिल्या करै जी, घरां में तो काम ए होया करै। के करण लाग रहे हो? इस काम नै तो पाछै कर लिए, पहला मेरी बैठ के ना बात सुण। हाँ, सुणाओ। आपकी सुणन खातर ही तो बैठी हूँ मैं। जब तै आई है ना, बस इस काम के पीछे लागी रह है। मेरे तै बैठ के बात भी कर लिया कर दो। बताओ तो। के बताऊं, वो मैं न्यू कहूँ था, आज शाम नै जाऊंगा मैं ड्यूटी पे। आज? हाँ, 8-10 दिन पाछा आऊंगा। फिर आपने बताई भी कोनी पहले? अरे तो मन्नै ही बेरा पाट्या है यार, और रवि का फोन आया है, वो न्यू बोल्या आज जाणा पड़ेगा भाई। जे पहले बताते तो मैं भाई नै बुला लेती, मैं भी चली जाती। मेरा मन क्यूकर लागेगा आड़ै? तो फिर के बात होगी, भाभी रही, माँ रही, सारे तो सै आड़ै। तेरा जी क्यां तै कोनी लागेगा तमन्ना, किसी बात करण लाग रही है? सब हैं, पर आप तो कोनी नै। अच्छा। जो बात आपकी गैल कर सकूँ हूँ, वे सब नै थोड़ी बता सकूँ हूँ। अच्छा, या टेंशन है, या टेंशन ना लेवे। मैं न्यू कहूँ हूँ, वीडियो कॉल पर रोज बात करके नै सोया करांगे। ठीक सै जी, रहण दो। आपनै बताण का तो कोई फायदा ही ना है। मानणा तो आथ कोनी, जाणा है ना, चले जाइयो, कोनी रोकती मैं। यार तमन्ना, नाराज होगी तू तो। नाराज कोनी होंदी, बस वो मन खराब हो गया मेरा। मन नै खराब ना करै। अरे मैं तो न्यू कहूँ हूँ, थाम दोनों बाहण रही, थारी इतनी अच्छी बॉन्डिंग है। मानू हूँ मैं। कर दूँ फिर बैग पैक? ठीक सै, मैं टाळा ही कर दूँ, रवि तै कह दूँ अक भाई मेरी जगह कोई और देख लिए, है ना? फिर घर खर्चा न्यूए चाल जाएगा, बिना नौकरी करया, बिना पीसे आया ही। तो फिर मैं तन्नै नाराज भी तो कोनी देख सकता ना। कोनी होंदी बाबा, सॉरी, गलती होगी। तमन्ना देख, राजी होके नै भेजेगी ना, तो मैं चला जाऊंगा, ना तो मेरा कतई भी जी नहीं करेगा जाण का। ठीक है, फिर एक बात और है, माँ तै कह दियो ना, 2-4 दिन खातर मन्नै भेज देगी घरां। हाँ, या बात ठीक सै। मैं उस तै रविंद्र तै ही कर लूँगा बात, आके ले जाएगा, है ना? ठीक सै तो। अर घर की चिंता आप कती भी मत ना करियो, सब कुछ मैं अपणा आप पे संभाल लूँगी। चिंता तो जब करूँगा ना मैं, अक भाई पीछे कोई संभालणी है कोनी। ये तो मेरा जीवन साथी आ रहा है। आ जा। इनका भी कसूता काम हो रहा है बच्चे का। ले है जब अपनी बहू नै पीट दे है, शर्म ना आती इसनै, बेकार किते का। क्यों बरड़ बरड़ करण लाग रही है, के बात होगी? देखे ना, रोळा, रोज का काम सै इनका। आदत खराब हो रही सै, फिर पी के आ रहा होगा। या भूंडी आदत सै इसकी, रोज पी कर अपनी लुगाई नै छेतै सै। इतना बाबू जिया करता ना इसका, जब ती दाब रहा करती, इब हो गया मर, दाब गई हट, इब तो तड़के शुरू हो जाए, हर शाम ती इसका बेरा ही कोना कितनी पी ले। या तो बात ठीक है। तो तू क्यों भड़क ले रही है तो दाब बस। राहुल का किमे बेरा है कि कै दिन में आओगा ही वो? ये तो 10-12 दिन लागेंगे उसनै। घर में ना बस वही बात है, रौनक उस्से थी, जी ए ना लागता। बहू भी कहो थी जाण की। के करेगी? फिर तेरा जी कुकर लागेगा रे? अरे यो इतना काम है घर का, फिर एकली दुखी होती हांडेगी तू। फिर नू या बात बता तू, ए बहू कह, वा कदे कदे तो नू कह अक मैं घरां जांगी। अरे भाई उसने भी नाट जाऊँ तो अच्छे लागूंगी। काम तो नू ए गरड़ता रहेगा। ये बता, हाथ पां चालै सै, डगा दूंगी। ठीक सै भाई, इब ना ए मानती तो भेज दिए, पर एक नै आड़े राखिए। एक नै भेजूंगी, राहुल की बहू नै। जब राहुल आ जाएगा ना, आके नै ले आवैगा। नू सोच रही हूँ। यो देख ले, हैं? कई बता इसा जी करै सै अक इकी पुलिस रिपोर्ट कटवा आऊं। पुलिस रिपोर्ट के, डले ठा ठा मारै, इसा जी करै सै। रिपोर्ट कटवाना तो फिर ये वही बात है, सारे गांव में म्हारा ही मुंह नू काला कर देंगे। हाँ देख, इनका सुहान ना होते पड़ोसियां की। अरे गोबर में पत्थर मारेगी, आप छीटम छीट। क्यों खामखा नै पड़े रहने दे ससरे नै, और तो के सै। ये दो चार दिन में बालक बड्डे ना हो जाएंगे, फिर इन्हें बता देंगे। अच्छा, मैं नू कहूँ थी, वो खेत की बाड़ करवा दी के तन्नै करवाण की? तू कहे जावै है, करवाऊंगा, करवाऊंगा। और फिर मन्नै तू वे चीज नू पड़ी, डांगर हांडण लाग रहे, नुकसान करण लाग रहे, वो ना दिखता तन्नै? ये मैं लाग जाऊं जाके, हैं? नू बता, ये मजदूर मिलते कोना, तो क्यूकर करवाऊं? कड़े जा रहे सैं इसे ना मिलते? अरे लामणियां में लाग रहे सैं। उड़े लेबर चौक पे खड़ा हो जाया कर जाकर नै, उड़े मिल जाएंगे। ओ बेहुदी, लेबर चौक पे क्यां के मिस्त्री मिलै हैं मकान बनाने के, बाड़ खातर कोई ना मिलै उड़े। ना मिलै तो इब तन्ने कर ले, तू नू कर ले, ये लाकड़ी लुकड़ी कटवा ले, किक्कर घणी खड़ी है, ले कटवा दूंगी। अरे इनकी बाड़ ला दे। वो काम तो मैंने पहले ही करवा दिया कल। करवा दिया? दे के काले ती एक बोतल, अर रात नै लगा दिया था। इन बातां में आ ही पड़्या है तू। ठीक, ये बोतल तो तेरे आगे आगे नाचे जा है। खुद भी पी होगी, इतना झूठ बोलता। तन्नै हमेशा लगा लिया, कदे देख्या सूं? एक आधा पार्टी पुर्टी की बात तो अलग सै बस। आ गया ना, आ गया ना अपनी हरकत पे, पार्टियां में तो पीवै है। फिर तन्नै आच्छी ढाल बेरा सै, एक आध बार ज्यादा हो जा है, पर फिर भी आऊं तो घर नै ही सूं। हाँ, यो तो सुख सै मन्नै तेरा। तू ये नू है, कदे कदाऊ पीवै है, फिर भी ठीक सै, चाल रहा अपना काम। इसा बटेऊ भाग आळा नै मिल्या करै, तेरे भाग खुल गए। हाँ, अरे बहू रे, हैं, तेरे भाग खुले ना रहे, स्याणा ना बण्या कर तू। चल रोटी घलवाऊंगी, आजा। घाल दे ना, मेरी तो सलाह नू हो रही, तू बातां बातां में पेट भर देगी। तमन्ना। हाँ। के करण लाग रही है? किमे ना, डोरी समेट के धरूँ हूँ, बिखरी बिखरी अच्छी ना लागै। आए, नू बता, यो सूट कद ले आई तू? ले आई थोड़ी हूँ, माँ नै ल्या के दिया है यो सूट मेरे ताईं। सुथरा है ना? सै तो सुथरा, पर तन्नै मेरे तै तो कोनी दिखाया यो। दिखाणा के था? माँ दो सूट लेके आई थी, एक तेरा और एक मेरा। तेरा कौन सा लेके आई है? मेरा यो ही था। पर देख, तेरे आले का तो कपड़ा भी बढ़िया है और डिजाइन भी सुथरा है। बेबे, बहम सै तेरे, तेरा सूट भी प्यारा लाग रहा है। मेरे किम्मे बहम कोना, मैं तो आई हूँ ना जिस दिन तै देखण लाग रही हूँ, माँ तेरे में अर मेरे में है ना बहुत घणा फर्क करे है। तेरे मन का फर्क सै, और किमे भी बात कोनी। माँ तेरे तै भी प्यार करे है और मेरे तै भी उतना ही प्यार करे है। रहण दे, मन्नै बेरा है, इन्नै देख देख है ना तेरे मन में फर्क आ रहा है मेरी खातर। मेरा के फर्क आ रहा है बेबे, क्यों फालतू की बात करे है? तो जब तन्नै मेरे तै नू ना दिखाया कि माँ मेरा यो सूट लेके आई है, क्यों मैं देख लेती तो तेरा बढ़िया था, मैं ले लेती। तो मन्नै तो माँ नाम काढ़ के थोड़ी लेके आई है, और मन्नै बेरा भी नहीं था कौन सा सूट किसका है और किसका ना, माँ नै खुद दिया है। देखिए माँ, बताओ ना इसतै, तू कह तेरा सूट बढ़िया ले आई है, मेरा घटिया लेके आई है। किसी बात करे मंजीता? फिर गलत के कहण लाग रही हूँ इसमें? जो भेदभाव करे है वो ही तो बताण लाग रही हूँ। यार, या तो मेरी बाहण है, इसतै तो मैं बता सकूँ हूँ। फिर बता सकै, तेरे दिल में कोई बात हो तो, मैं भी तो तेरी माँ ही हूँ, तू मेरे तै भी बता सकै। और सूट यो ले आई थी ना, यो भी तेरे आगे धरया था, ठीक, पर तू नू बोली, मन्नै तो यो कलर बढ़िया लागे, तन्नै यो ले लिया। इब यो कोनी धरया मेरे आगे। तन्नै खुद पसंद करया है यो कलर, और मन्नै यो पहरा देख के ना देख क्यूकर करे है। हाँ तो फिर के बात होगी, मन्नै पसंद करया था तो, पर इब तो मन्नै यो अच्छा लाग रहा है ना। तो इब यो तेरा आवै भी कोनी। तो मन्नै ये पहरणा भी कोनी, पहला कोना दी, मन्नै बेरा है ये चाहवै नू है इस घर के दो टुकड़े हो जावें। कौन चाहवै है? तू चाहवै है, और कौन चाहवै था? बेबे, क्यूकर बात करण लाग रही है? माँ है या अपनी? माँ कोनी, सासू है, सासू कदे भी माँ कोनी बन सकती। आज नै या बात साबित कर दी तमन्ना। यो तेरे मन का वहम है। जब मैं थम दोनुआं नै बेटी बणा कर राखण लाग रही हूँ, तो थम क्यों नहीं मन्नै माँ मान सकती? क्यां ती फर्क कर रही है तू? जब बेटी बणा कर राखे है ना, तो इस घर में लड़ाई कोना होणी थी। तन्नै म्हारे मनां में फर्क गेरया है, जब वे खून भाजण लाग रहे हैं आज। तू नू चाहवै है, एक नै तो राखै लात में और एक नै राखै काख में। मैं तो थम दोनों नै छाती के लगा कर राख रही हूँ। और जे तन्नै यो सूट पसंद है ना, ये रोले नै खत्म कर, तेरे ती बाजार में तै यो इसा ए सूट दिवा ल्याऊंगी। बस। इब इसा सेम कित्ते कोना मिले यार, घणी सूधी ना बणै, जितनी सूधी है ना, अच्छी ढाल जाणू मैं तन्नै। कोई बात ना, तू जाके ले आइए, तन्नै जिसा पसंद आवै, बस। मन्नै किम्मे कोनी लेके आंदा, तन्नै तो इसके मेरा होगी। कलेश क्यां तै करण लाग रही है? तो और के करूं जब मेरी गैल भेदभाव हो रहा है, मन्नै बेरा होएगा, तेरी गैल किम्मे कोनी हो रहा। तू क्यों इसी बात सोचण लाग रही, भेदभाव करण लाग रही, भेदभाव करण लाग रही? मन्ने तो कोई भेदभाव कोनी। तन्ने यो सूट पसंद था ना, तन्ने यो ले लिया, और के सूटां की बात, और दिवा ल्याऊंगी। ये समझती क्यों ना? हाँ, छोड़ इसने, जै इसका ना ही समझ में आ रही, तो मन्ने तो छोड़ देगी, तन्ने सासू ससुरे जो अच्छे मिल गए, मेरे नाम के खराब है सब बस इस घर में। तो तन्ने समझाण लाग रहे हैं, तो तेरे समझ में भी कोनी आ रही। मेरे ते समझाने की जरूरत सै भी कोना। तुम दोनों भाण क्यों रोला कर रही हो? के बात हो रही है? बात क्या होई थी? देखियो, इसका तो इतना बढ़िया सूट लिया यार, मेरा यो किसा पिटा लेके आई है। फिर के सूटां की बात, तेरा जी करे वो ले आइए, चाल इब चाल पड़ांगे। जीजा, बात या थी तो कोनी या। बात या सै कोनी के इब मैं नया सूट ले आऊं, बात तो या है ना, माँ ने फर्क करा, दोनों के एक से क्यों ना लेके आई? माँ किसे में फर्क ना करदी, और चुप हो जा तू। आगी समझ में? मन्ने चुप करोगे? किसे ने अच्छी को ना कह सकते, माँ ने गलत करा, उन्हें गलत क्यों ना कहते? गलत तो तू करण लाग रही है, ठाडू बोल बोल के, पड़ोसी तमाशा देखण लाग रहे। अक इब ब्याह होया, इब साका तार दिया। जब तेरे ती मन्ने कह दी, तू जिसा जी करे वो ले आइए। मन्ने इब ल्याणा ही कोनी। ना ल्याणा तो का का मत करे भी, अपना काम कर ले। भाई, जब दोनों आगे सूट ल्या के धर दिए, इसने यो ही सूट पसंद कर लिया, इब इसके ऊपर की जाड़ बळण लाग रही है, मन्ने यो सूट अच्छा लागे है। माँ, फिर के बात होगी, तू दो ले आंदी। फिर बेटा, मन्ने थोड़ा ना बेरा था, थे कोना दो इसे रंग के, फिर ये फिर इसे लिया वे दो। अरे रुक जाएगी के? माँ ने जरा तेरी भैं, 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 भैं। चल माँ, घेर का काम कर के आवांगे। जावेगी, माँ की गैल जाओगे, आगे मेरे से तो बोल भी ना जाइए। माँ भी बेरा ने इस डोबरे ने कित गेर दे है। हेलो। माँ नू बता दे, क्यां में बड़ रही थी? 1 घंटा हो गया मन्ने फोन करती ने। एक काम लाग रही थी, के हो गया इसा? तेरे काम के चक्कर में है ना, तेरी बेटी मर जाएगी। तो किमे होया भी होगा, बताओगी? होया के माँ, इस घर में मेरी गैल दुबात होण लाग रही है। दुबात? हाँ। क्यों? मन्ने तेरे ते, मेरी सासू ने, और कौन करे था? सासू ने? अरे माँ, उसने तो इसा काम कर दिया, म्हारे भाण भाणा के भी आपस में मन पाड़ दिए। वा भी मेरी मेर में कोना बोलती, पर वा क्यों बोलेगी माँ? उसके तो बहुत बढ़िया ढाल मेर लेण लाग रही है। फिर यो के मतलब होया, मेर लेण लाग रही है? अरे वा तो तेरी माँ की जाई है, कम से कम उसने तो सोचना चाहिए। और सासू की भी गलती है, दोनों भाण बराबर होनी चाहिए उसने भी। तो फिर तू नू बता, तू कदे म्हारी खातर किमे लेके आया करती, तो एक सा ए तो लेके आती होगी दोनों का। हाँ, एक से लेके आऊं हूँ। ना माँ, वा तो है ना, सब क्यां में फर्क करे है। उसकी तो चीज अलग तै लेके आओगी और मेरी अलग तै, और फिर नू कहेगी, मन्ने तो तेरे ते दिखाई थी। यो के मतलब होया नू के, हैं? हम के किमे सौतेली हाँ जो इसा व्यवहार करण लाग रही? नू के सासू है हमारी, और दोनों बहू बराबर होनी चाहिए सासू ने ते। देख भाई माँ, उतरा तो तू बतेरे सूट दे है, इनके सूटां की मैं भूखी कोना, पर वाए बात है, बराबर का हिस्सा तो लेऊंगी। तो बराबर तो करण का फर्ज भी सै। फिर कोई बात कोनी, तू क्यों चिंता कर रही है? मैं रही तेरे सेती। मन्ने कोनी बेरा माँ, मेरी साथ है ना तो आके कह जाइए, ना तो मैं कोना रहूं फिर इस घर में। क्यों ना रहवे, मैं उड़े आ लूंगी, ठीक सै? पां ठाण की कोई जरूरत ना है। ठीक सै। और भाई आओ तो बेशक उसने भी ल्याइए, जब मेरी मेर में बोले तो, और जब वो भी इनने कानी बोले तो बेशक ना लेके गई उसने मेरे। वो के मेरे तै बाहर जागा किमे, हैं? हमने बेरा कोनी म्हारी छोरी किसी सै? वा तमन्ना तो तू देख लिए माँ, इनने की मेर में बोलेगी, इनने की एजली हो रही है वा घणी, इब उसने माँ बाप ती कोई मतलब कोनी। ठीक सै, मन्ने आण तो दे, मैं आपे देख लूंगी तमन्ना ने भी, के बणगी वा इब इसी। ठीक सै, तो आ जाओगे कल? पूछूंगी रविंद्र ने, दिखा जे आण की कोशिश करूंगी। ठीक सै तो माँ। ठीक है बेटा। इब देखूंगी सारा ने, इब आ जाएगी मेरी माँ। तूड़ी गेरा बाद में भी घर का कति सत्यानाश हो जाए। सारा किते गर्दा ही गर्दा, गर्दा ही गर्दा। के था यो, डरा दी मैं। आप कब आए? जब देखा, जब भी आ गया। अच्छा, सरप्राइज। बता तो देंदे, मैं काम कुम अपना पहला कर लेती, रोटी राटी बना देती आप खातर। अच्छा, ऐसा के स्पेशल करे, नू बता मन्ने। कुछ तो आपकी पसंद का बनाती। मेरे पसंद का? मेरे पसंद का तो नू भी बना ही पाओगे, मन्ने बेरा है। अच्छा, आ ही गए तो इन सारी बातां में एक बात भूल गई। के? मन्ने तो आप तो फोन पे बताई ही कोनी कि घर में के चाल रहा है। इब के हो गया? बेबे ना है, हर चीज में रीस पिटे है। माँ किमे कर दे तो लड़ाई, ना करे तो लड़ाई, जीणे कोनी दे रही। इब इसा एकदम के हो गया? एकदम ना जी, शुरू तै नू ए करती आ रही है। पहले तो हम नू सोचा करते, ले कोई बात ना, इसकी आदत थोड़ी सी हो रही है, लेकिन इब तो कति स्यामी हो रही है। मन्ने भाण ने भाण ही ना समझती, माँ ने माँ ना समझती। स्यामी बोलै थी के? स्यामी भी बोलै थी, माँ तो बेचारी कति बिचनी मारी है, री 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 कर वो करे है, फिर भी बेइज्जती नसीब हो है उसने तो। फिर चाहवै के है या? बेरा ही नहीं। न्यारे कर दो, न्यारे कर दो, तू बात करे है हर चीज में, तू तो या प्यारी लागे है, मैं प्यारी कोनी लागती। ये मन में आ रहा है उसका फर्क। बेरा ना के पातला आ रहा है। अरे ये तो बड्डे है, कम तै कम इन्हें समझनी चाहिए। घर तो है ना मिलकर चाल्या जाया करे। वाए तो, इब थम आ ही गए हो तो बैठ के ना सारे जने एक बार बात कर लियो और उस तै ढंग तै पूछ लियो वा चाहवै के है। जे न्यारा होणा चाहवै है तो राजी खुशी हो जाएगी। तेरी तो कोई गलती नहीं है ना? ना, ना। तो तेरी गलती पागी ना तो मन्ने, पहला बताऊं सूं। तो मैं आपने कुछ कोनी कहती, आप माँ तै पूछ लो सारी चीज, जीजा तै पूछ लो सारी चीज, वे ही बता देंगे किसकी के गलती है और के कोनी। इतना अच्छा मूड था, सारा मूड की इसी तिसी कर दी। आपने तो ये सुनी है, जब ये दिमाग खराब होया है, हम तो ये कहानी रोज सुणां हां। सोच के देखो म्हारे में के बनती होगी। घर में इतनी बड्डी बात हो रही है, तन्ने मेरे तै बताई क्यां तै कोनी? के बताती, मन्ने बेरा कोनी अक आप घर तै बाहर हो, के बेरा के काम करते हो। बिना बात नै मैं घर की चीजां लेकर ना दिमाग खराब कर दूं। दिमाग तो खराब भी हो गया। तो इब तो समाधान हो सके है ना, आप स्यामी हो, आपने भी बेरा पाट जाएगा। और पाछा तो ना सोचते बेरा ना के कहानी क्यूकर के बन रही है, तो इसकी गलती हो। बाबू तै बता दे रे। मैं तो के बताती अच्छी लागूं हूँ, और माँ ने शायद जिक्रा भी ना करया हो। आप देख लियो के करो और के। चल ठीक सै, आ जा, यो तो फेर कर लिए। पाछे ही करूंगी, अब तो किमे बना के नहीं दूंगी। भूखे मरते आए होगे ना। मंजीता। हाँ। एक बात बता तू, वो घेर नै बुहार आई, सब किमे कर आई, वो गोबर नै तसले में घाल्या हो तो के जोर पड़ जाए तेरे? क्यों, तू घाले है तो तेरे के हाथ टूटे थे? इतनी जबान क्यों चालण लाग रही है इसकी? देख, गोबर तसले में घालण की तो कही है मन्ने, तू भीतर का करण लाग रही थी, मैं तन्ने नू नहीं कहती। अर या तो उड़ै गई गवाई ना कर के आई यो काम। जिसा मेरी गैल होण लाग रहा है ना, उसा ए करण लाग रही हूँ थारे गैल। तेरी गैल किमे कोनी हो रहा। मेरे तै फालतू जबान लड़ाण की जरूरत ना है, और ना मन्ने तेरे तै बात करी है। मंजीता, ये तेरी छोटी भाण है, तू किस तरीके से इससे बात करण लाग रही है? जिस लायक है ना, उस तरीके से इससे बात करण लाग रही हूँ। तू देखण लाग रही हूँ, दिन पर दिन, दिन पर दिन, बेरा ना दिमाग में के भरण लाग रही है। म्हारे तो समझ तै सौदा सारा बाहर जाण लाग रहा है। मैं बताऊं माँ, या होगी है बेशरम जमा। इसने किस तै बेशरम कहण लाग रही है तू? और तेरा के, मेरे हाथ लगाण की जरूरत ना है। माँ, अपने हाथां नै कंट्रोल में रखो दोनों। नहीं तो तू माँ पे भी हाथ ठावेगी। बोले। हाथ ठवाण के काम करेगी ना तो दांव उठा दूंगी। नू ना सोचा था हमने अक तू इस तरह की निकलेगी। ठीक, अरे जितना प्यार देण लाग रही हूँ उसमें सबर कोनी आंता के, हैं? अरे छाती पाड़ के दिखाऊं के? छाती पाड़ के दिखाऊं तन्ने कितना प्यार करूं ना। मन्ने किसे तै कोई उम्मीद ना रह रही भी, और ना मैं किसे तै कुछ पूछ रहा। हाथ मत लगाओ मेरे तमन्ना। तो बेबे तू होश में आ, तू के बनती जा रही है, नू तो देख। मैं जिसी बन रही हूँ ना, उसी कते ठीक हूँ। अपने आप में झांक के देखो दोनों। तू माँ ने ये संस्कार कोनी दिए अपणा तै। बेटी। माँ, इसकी बातां का थम बुरा ना मानियो। बेरा ना किसके बहकाया में आ री है, के उल्टा सीधा सोच लिया इसने। तमन्ना। या इसी कोनी थी, या बहुत अच्छी है माँ। मैं इसकी बहकाया में क्या आऊंगी? मेरे तो उस बात का डर है कि गांव वाले के कहेंगे कि देख, दो भाई हैं, दो बहू आ रही हैं घर ने, और भाण भाण है, और भाण भाणां में या लड़ाई, अरे समाज के कहेगा? आड़े दिल डरे मेरा, आड़े रोऊं हूँ मैं। आजा, सारी चीजों का समाधान होगा माँ। के समाधान इस बात का भी समाधान करांगे। तू चल, मेरी गैल चल। भाई, मैं तन्नू ये कहूँ हूँ कि बाहर की बजाय घर कानी भी थोड़ा ध्यान दे लिया कर, के चाल रहा है, के ना। के ध्यान दूँ बाबू, रह रह के मैं ध्यान देने का। खामखाए के बिना बात के रोले हैं। मैं तो रोड पर ढूंढ में पड़ूं हूँ, कहाँ, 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 बेरा ना के नार तै बढ़ गई ढूंढ में। फिर समझाओ ना बैठा के, अगर मैं बुढ़िया समझाऊंगा जब अच्छा लगूंगा। कितना समझाओ बाबू, और के समझाऊं? तू के सोचे, मन्ने इतनी समझाइए ना है, कहिए ना है कि मैं दाऊं डालता नहीं, तोड़ा के देख लिए मन्ने तो। हाँ ठीक सै जी, ज्यूकर कहोगे न्यू मैं मान जाऊंगी। फिर आऊँ, फिर वो रागड़ गंदे पावे। फिर के मैं राह घाट काढां, अक न्यू ठाली बैठ के देखते रहां? के राह घाट काढूंगा बाबू? दुनिया तमाशा देखे सै। ताश खेलण जाऊँ ना, उड़े भी जिक्रा होण लाग गया, अक थारे घर में के चाल रह्या सै। जिक्रा होएगा, बाहर जावें लोग, सुनते सुने हैं, बेदर माचण लाग रही हैं ढूंढ में। अक इनने के बड़े रोले हुए हैं, सुवाद तो बाहर खड़े होकर लोग पड़ोसी भी लेवें हैं। मर तै मैं गया ना, ना तो न्यारे कर सकता तमने। क्यों? काल नै गाम समाज नू कहण लाग जाएगा, अक दो ही छोरे तेरे, वे न्यारे न्यारे कर दिए। न्यारे करना किसी चीज का हल थोड़ी ना है बाबू। अरे जब शांति में तो बंदी बुआरी लाग की खुल जा तो काख की बिरान माटी हो जाएगी, न्यारे होंदे। बिरान माटी किस क्या? न्यारे करोगे, के न्यारे करोगे? अरे कम तै कम यो रोला तो मिट जाएगा घर का। एक दूसरे नै जब ये देखे ना गी, तो फिर जूत क्या नाम का बाजेगा? सही है बाबू, तुम सही, अपना अपना पेट पीटण लाग रहे हो। मेरी भी सोची है, मन्नै बांध दो इसके गेले एकला। अक आ भुगतेगा सुसरा। न्यू ना सोचता मैं, दोनों भाई एक जिसे हो तुम मेरे खातर। पर मैं तन्नै कहूँ, एक तो अपना यो नौकरी नाकरी बदल ले भाई, ये 10-15 हजार रुपया में कोन्या होंदा गुजारा। तो बाबू देखूंगा किते, लाग तो रह्या हूँ, मैं कौन सा राजी हूँ। ये बाबू के होटल चाल रह्या सै, जिस दिन यो बंद हो गया ना, उस दिन खराब माटी हो जाएगी। भाई भाई का ना होया करे। वो तो चलो राहुल ठीक सै म्हारा, अक आधा खर्चा वो पुगा दे सै घर का। राहुल ठीक सै, मैं ही हूँ खराब, मैं ही हूँ बेकार, नाश करणा मैं ही दिखूँ, है ना? अरे मैं नू ना कहता, पर समझ घणे रोले तेरी बहू करण लाग रही है। बात बात में बाबू तू सारी बात कह जा है, और फिर न्यू कह दे मैं कुछ ना कहता। अरे कहण तै भी गया मैं, चुपचाप बैठ जाऊं मुंह पै आंगली धर के। तो फिर ये रोले क्यां के हुए हैं, मन्नै तो न्यू समझ में नहीं आंदी। किसी चीज नै लेकर मुंह पंगा नहीं, आपस में बंटवारा म्हारा हो नहीं रह्या, सब किमे चीर का रह्या, फिर भी बै, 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 बै। कति छोटी छोटी बातां बाबत, छोटी छोटी बातां बाबत, इब मेरा यो नहीं ले, इब मेरा यो नहीं ले, जो इसने कर लिया वो मैं भी करूंगी। एक कुआं में कूदेगा ना, दूसरा उसतै पहले डाक मारेगा, म्हारा साला का किस्मत के मन के में धरया होगा। फिर के करां, भाज जाऊं उड़े तै, बाबा बन जाऊं किते जाके, जब छूट जाएगा पेंडा थारा। तू तो भाजे जाएगा बाबू, भाजना तो मन्नै पड़ेगा। ठीक है। या भूंड और बंधवा दिए बेटा, न्यू नहीं अक समस्या का समाधान करूं किमे ना किमे। के समाधान करूं फिर? इब तो तू बता दे किमे समाधान, न्यू बता दे बेटा, न्यू कर, मैं तो न्यू कर लूंगा। अरे लठ ठा ले, ना ही मानते तै। या ए कसर रह रही है। ठीक है, मेरी माँ नै देख के तो जी मेरा न्यू करे कि न बक्कल तार दूं, फिर ऊपर तै न्यू कहेगा मेरी इज्जत के झंडे बंधवा दिए, मारण लाग गया इन लुगाइयां। देख के तावला उठ के भाज्या सै, बात तो सुणनी है कोन्या। चौधरी साहब, घर में दो बर्तन हो तो खुड़केंगे। छोटी छोटी बातां के ऊपर क्यां तै आओ थे आप चाल के? मैं अपने आप कर दूं समाधान। तो आणा पड़ा है छोरी खातर, अगर ना पार पड़दी तो न्यारी कर दो। मामा, जब ये समाधान कर देवैं तो के मैं मेरी माँ तै बताऊं? सही कहो है। और छोटी मोटी बात हो तो बुलावै रे कोनी। न्यू तो मन्नै बेरा अपनी बेटी का। इतनी बड़ी बात भी ना है कि तू तो इनकै नहीं बोलेगी, सारा बेरा है माँ नै। बोलण की कौन सी बात है? जो राह की बात हो तो कित्ते कह ले, ठीक? और राह की बात कही गई है, सारा खोट तेरे भीतर में आवा है, इसके भीतर में ना आता। माँ मैं भी हूँ, मन्ने भी बेरा है कौन गलती करे है और कौन नहीं करता। तमने अपनी मुट्ठी में ले रखी है वा, जै खातर थारी मेर लेण लाग रही है, अरे नाश उसने करवा रखा है। तू डांटेगी जबान ने। जै नू मुट्ठी में लेणे आंते हो ना बालक, और लिए जानते हो, तो सारयां ने मुट्ठी में कर लूं मैं। एक तू क्यूकर रह जाएगी, नू बता दे। राह की बात माँ कोई मान के तो राजी कोन्या, ना कोई समझ के राजी। अच्छा, सारे राह की बात करो हो, एक या सही बात ना कर दी बस। तो रोला क्या बात का है, इसने पूछ लो। या सासू सै और दोनों बहू इसने बराबर होनी चाहिए, पर ना, या ही दो बात करे घर में बड्डी हो। चौधरण, बराबर राखां सां। चौधरण। कोई दो बात ना करते इन गैल। दोनों तन्ने जाम रखी होंगी छोरी, फिर दोनों में इतना फर्क क्यों है, नू बता दो ना। माँ, हैं? तू नू बता, तेरी साची कौन मानेगा? भाभी की साची लागेगी, इसकी माने तो बात है। फिर मैं तो साची कहण लाग रही हूँ, झूठ के बोली है? ये तो आराम से बोल ले, टाढे क्यों है? ये बोल है जी इसके, बोल ये है, बोलां का रोला है। बोल पे माणस मर जा और बोल माणस ने जवा दे। अनिता। हाँ, इसकी जीभ कटवा दो फिर, राज कट जाएगी, जमा ए चुप रहेगी। आप इसकी माँ हो, रोला बुझाणा रहे हो, उलझाणा रहे हो, न्यू बता दो, मेरे समझ में नहीं आ रही है बात। आई तो सुलझाणे हूँ, फिर सुलझण कोनी ते मन्ने बेरा है, और दुश्मन तो या हो रही है। अनिता। माँ, तेरी बेटी हूँ मैं। हाँ, बेटी सै जब पता कहूँ। माँ, इसने तो कह ही देगी तू, क्यों या तो सही बोलण लाग रही सै, और जो गलत सै ना, उसने किमे कोनी कहंदी। सारा गलत सही का ज्ञान इससे ने है। मेरे तो छोटी है, छोटी बन के ना रहती माँ, दादी बनने हो रही है। फिर दादी तो या बना राखी सै नहीं ने, ना इसकी इतनी हिम्मत कोन्या कि या तेरे सामने भी बोल जा। चौधरण, बात ने बिगाड़ा ना करे, इन्हें समझाते क्यों ना आप? अक आराम तै अपने घर ने बसा लेगी, ओली शिक्षा और देने लाग रहे इसने। मैं तो घर ने बसाण लाग रही हूँ, पर तम कोना बसण देते। बात बाबू माणसां का समझ में आ रहे, डांगरां का समझ में कोनी आवे। डांगर होगा तेरा सारा कुणबा, और मेरे ते डांगर कहने की जरूरत ना है। अपनी जबान ने डाट ले ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। आगी समझ में? सबकै स्यामी तो बोलण लाग रही है, बै, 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 बै। अच्छा, या बोला तो इसका मुंह का चेपी लगा दो, फिर तो रांद कट जाएगी। चेपी ला ले तो सारे काम हो जा, रुकदे तो कोनी। रुकदे तो थम कोनी, बोलने ना दो इसने तो। माँ, या स्याड़े ते मिल रही है, बेरा लाग गया ना हमने भी। या जुकर आप बोलो हो ना, नुए या बोलण लाग रही है। अरे मैं तो नुए बोलूंगी यार, किसे पे किमे होता हो ना, वो कर लो मेरा। अच्छा, फिर चाहवै के सै, अपना नुए बता दे, क्यों ढूंढ का नाश कर रखा तुमने? न्यारे होणा के, न्यारे हो जाओ। हाँ तो फिर हो जाऊंगी। अरे तेती कई बार कह ली है, मेरे बाबू कानी आडी मत बोले, मेरे ती जो किमे कहणा मन्ने कह, वरना तेरी तो सबके सामने जबान चलने लगी कैंची की ढाल। यो नाश ए इसका हो रहा है, आधी टाट के बाल उड़े पड़े हैं, फिर भी डटता कोन्या, और रास की बात कोनी कहता। ओए, सुरेश, डट जा। मार दे तो दिखा। मार दे, काट के दाब दूंगा तने। हाँ, दाब देगा, इधर बात है। अरे मौसा। काट के दाब देगा। देख तो इसने समझाओ ना, मैं तो नाश करा रे, मैं बसा करे। हाँ, मन्ने नाश कर रखा, उल्टी बोलण लाग रही। मन्ने कर रखा सै। मन्ने क्यां में नाश कर दिया, नू बताओ ना चौधरी। अपनी माँ ने कभी बता दे। बस। माँ, लड़वाण आई मैं तो, समझौता करण आई थी, पर समझौता कोन्या। अरे, डट जाएगी जब इबे। जबान इतनी चालण लाग रही है। चौधरी, रुक जा। ए अनिता, फैसला कर लो फिर। तू भी रुक जा। और चौधरी साहब, मन्ने देख लिया माहौल, एक आधा माणस मर जाएगा, न्यारे कर दे इनने। हाँ, सही है, यो ही। यो इलाज बच रहा है जी। बढ़िया। बाड़ तो बाड़ अच्छी, न्यारे कर देना ठीक रहेगा। अरे बेबे, माँ तो बेटी एक होया करे, तू फर्क ना करया करे। मैं तो न्यारी होके कती राजी हूँ माँ, बेशक कर लेण दे। तो मामा, जो तने चाहिए वो तू ले लिए। तने न्यारे पाछे बेरा भी लाग जाएगा कि ढूंढ क्यों कर क्या थी कहण लाग रही, क्यों समझाण लाग रही सै? इसने किमे करणा आवै सै काम धंधा, तो बेरा पाट जाएगा। यो ढूंढ का नाश होणा था। बंधी बुहारी जब ती बंधी रहेगी ना, तो बढ़िया रहेगा। और जब सीख सीख खिंड जाएगी ना, तो फिर बेरा लाग जाएगा इन्हें, क्यूकर माणस घर बसाया करे, क्यूकर उजड़्या करे। जिसके मन में ना हो ना बसाण की, वो कद्दे ना बसाया करे। और चिंता मत ना करे। ठीक है चौधरी साहब। रहेंगे सुसरे, ठीक सै। के बात होगी इब? तमने ना बेरा बात का, वा भी मैं ही बताऊंगी बे। तो फिर इतना भुंडा मुंह क्यों बना लिया? देख छो फोड़ दे इसने उड़ै मार बगा के ने। बाहर ने मेरे मारण भाजो थे, जब तो मन्ने या बात कोना कही के फोड़ दो मन्ने। तो और के करे? गलती कोन दिखे थी तने? सबके स्यामी होली बोली बोलण लाग रही तू। अच्छा, गलती भी मेरी है, उन दोनों सासू बहुआं की गलती किसे ने कोना दिखती। मन्ने बेरा नी के खोट कर राख्या थारा भी। तो कोई बात ना, अर कसम उतरा धमका दे तो के फांसी आएगी। इस घर में रहो, आच्छी ढाल बेरा है मेरी के गलती है, के कोना, और फिर भी उनने की मेरे में टूटे मरे जाओ हो। तो कोई बात ना, सॉरी। अब की लांबा लोटू तेरे स्यामी, फिर मानेगी। मैं के लाग रही हूँ जो मेरे आगे हाथ जोड़न लाग रहे हो? हाथ जोड़ो अपने घर के आगे, मन्ने जरूरत ना है। बखा लिया, मैं तो भीत कर खोद के बीच में आ गया। घर के न्यू कह तेरे आगे हाथ जोड़ूं, तू न्यू कह घर के आगे हाथ जोड़, के करूं मैं न्यू बता। मर जाऊं, कट जा रांद, फिर शांति हो जाएगी के, न्यू बता दे। हाँ, उसमें भी मेरा नुकसान है, इनका के बिगड़ेगा, लोग मरेगा, मेरा मरेगा। तो फिर ठाडू क्यों बोलण लाग रही है मेरे? अरे, आगे पाछे बात इस रोले की है, छोटी छोटी बातां पे कळ्या करे, छोटी छोटी बातां पे। यार क्यों रोला करया करे तू, अपना खत्म हो जाए ये चीज। मैं रोला करूं? फिर दोबारा मेरे ते कहण लाग रहे हो, एक बार तो गलती मांग के नू दिखा दो हो, जुकर सब किमे ठीक करोगे, और दोबारा फिर मेरी ये गलती काढ दो हो। के करना है ठीक, न्यू बता दे, न्यू कर दे, मैं तो न्यू कर लूंगा, मर आगी मेरी आगे पाछे। ठीक यो करना है, मन्ने न्यारी होना है, मन्ने कोन रहना इनके साथ जै। न्यारी होना है? किस ते न्यारी होगी? क्यों? देवरानी जेठानी सारी न्यारी होवे है, किस ते की न्यारी होंगी? क्यों गाम में हांसी करवावे है? बाबू की इज्जत सै, लोग थूकेंगे। दो कासण होंगे ना तो खुड़के भी गे, और दो भाई होंगे ना वे न्यारे भी होंगे। इसमें कोई नई बात कोनी, न्यारे होकर देश बस रहा है। कासण खुड़कण वाली बात सही है, ये तो डोबरे गाल में बगाण वाली बात होगी। मैं तो मेरे गाल में ही बगवा लूंगी, अपना करूंगी, अपना खाऊंगी, मन्ने किसे ते कोई मतलब ना है। यार तू तो बावली होई भाई, न्यू तो बाबू कहण लाग रहा है, अगर न्यारे हो जाओ कटेगी रांद, ऊपर तो तू। बाबू सही कहण लाग रहा है, उसने बेरा है या लड़ाई नुए मिटेगी। वो कह्या करे ना, ना बिल्ली दिखेगी और ना कुत्ता भौंसेगा। मन्ने ये सासू बहू दिखे ना गी तो किसकी गैल लड़ूंगी मैं? अच्छा, तो इब तने तेरी बाण और मेरे घर के कुत्ते बिल्ली दिखण लाग गए, है ना? बात या ना है, जो वे करण लाग रहे हैं ना, बात उस पर चल रही है या। क्यों, माँ तो अपने करता बाज आवे कोनी, तो मेरी गैल उनका लड़ना छूटे कोनी। भागवान मान जा, मैं देख तेरे आगे भी हाथ जोड़ूं। न्यारे होण में कोई भी फायदा कोनी, मड़ा आ भी। मैं कोना मानूं, जे थारी माँ थारी माने है तो बेशक मना ल्यो, मैं तो इब न्यारी होके रहूंगी, साझे रहूं कोना एक मिनट भी। फिर तेरे शांति हो जाएगी ना? हाँ, खूब बढ़िया शांति हो जाएगी। ठीक सै, मैं करूंगा बाबू तै बात। ठीक सै, कर लियो। करवा दे ने साफ, 70 बार रो ली तेरे आगे, तेरे जू नी चालती, ये मन्ने कीड़े चालण लाग गे। टैंकर गिरवा दे रे किसमें, पानी ना तो 3 दिन हो लिए। मन्ने तो ना दिखते, अर तन्ने जितना शौक सै सफाई का, बड़ के कर ले साफ। ये मैं नू कहूं, ये चश्मे लाए तन्ने जब भी कीड़े दिखते, तन्ने तो इतने इतने बड़े बड़े दिखने चाहिए। फिर मैं बड़ूं के इसमें? बड़ गया तो फिर लिकड़या ना जागा। ना फिर मैं बड़ जाऊं है, अपने जाथर के हिसाब तै कराओ इसका मुंह ऊपर का। कह दूंगा मजदूर ने। कह दिया मजदूर ने, तेरे तो मजदूर ने आगे तो रुपये को देवै ना तू। सुखी रह। नू रोनते ना हो। के बात होगी? दिखाण गया था मेडिकल में, बेरा है ना, कई दिन हो लिए इस बहू की, आशा के ठीक ना रहती। फिर बढ़िया डॉक्टर के दिखा दे मैं नू तो। के बताया रे? के बताओ रे बाबू? फिर के मत बताया होगा, इब गया था कि नुए भेज दिए तम? टेस्ट करवाए थे माँ, डॉक्टर ने किडनी खराब बता दी। किडनी खराब होगी बेटा? फिर डॉक्टर के कहवैं थे कि तो और तो मिल जाएगी के बात? शुभ शुभ बोल ने, हो जाएगी ठीक गोली दवाई तै। ओली ओली बात करनी तन्ने तै। ओली क्या थी बेटा, अगर जै नू है तेरे बाबू की या मेरी किडनी में काम चालता हो तो म्हारी दिवा दे उसती, ठीक हो। किसके के हो गया? मंजीता ने डॉक्टर के लेके गया था और उसकी एक किडनी खराब बताई है। तो तमन्ना, हम तो नुए कहां कि हम दे देंगे कुछ, हमारी तो उम्र भी इतनी रह रही है। दिमाग चाल लिया के माँ, मतलब जो मन में आवै वो ही बोलण लाग रहे हो। थारी कितनी सेवा पाणी कर दी उसने। बेटा, कोई बात कोनी है। ऊपर तै तम ना ओली बोल रहे तम। माँ, तम तो किडनी वो भी कोनी दे सको, डॉक्टर ही मना कर देगा। जीजा, तम चिंता मत ना करो, मैं रही, मैं देऊंगी मेरी भाण ने किडनी। पागल है के तू? तू क्यों देगी? हमने तो वही बात सै दुनिया देख ली। क्यों जी? तन्ने तो बेटा बस साबत उम्र काटणी सै। और तमने देखा है के है? इनकी तो समझाना गया दूर, ऊपर तै आप और उछल पड़ी। क्या तै? क्या तै की के बात है? भाण है मेरी। इसा कुछ ना है। इसा कुछ क्यों कोनी है? किते हो जाएगा अरेंजमेंट। तो मैं मानू, उसकी बुद्धि खराब हो रही है, उसके कोनी समझ में आ रही है, अपना पराया का फर्क कोनी बेरा लाग रहा। तो मैं बात तो करण लग रहा हूँ। घर के किसी ने घणा किमे सोचने की कोई जरूरत ना है। अपने अंग दे देंगे, अपनी किडनी काट देंगे, न्यू कर देंगे। घणे मत सोचो, मन्ने बात कर राखी है, जब बैठ गया तो तू ठीक सै, ना तो फिर जो भगवान चाहे वो देखी जाएगी। फिर बेटा तू किते तै लेगा, नरा रुपया लागेगा, किते के जुगाड़ करेगा तू? अच्छा, जाम दिया, पाल पोस दिया और जोड़ कर दिया, मैं इतना करण का नहीं अक अपनी लुगाई का इलाज करवा दूं। इसी औलाद मान ली के मैं अपने माँ बाप की किडनी बेच के लुगाई ने जिंदा रखूंगा। बेटा, किसी बात करे तू, हम या बात थोड़ा ना कहवां हां, अक तू म्हारी संभाल ना करता, म्हारे ती मन्ने बेरा तू जी देण ने तैयार है। अरे बेटा, बेशक न्यारा हो रहा हो, हमने म्हारा बालक सै तू, तन्ने दुखी थोड़ी देख सकां हम। हाँ। बाबू, ये कर्मां के लेख हैं, जिसा करेंगे ना, उसा भोगना पड़ेगा। तू किसी बात करण लाग रहा है, जिसा करेंगे उसे भरेंगे। सब ने बेरा है, जो जिसा करेगा उसा भरे है, लेकिन बेटा, वो तो नादानी में गलती कर रही है, पर दिल पे ना लिया करते उन बातां ने। उल्टा ना सोचो, सब किमे सही हो जाएगा। मैं एक बार उसने संभाल लूँ। किमे दवाई पानी खाना पीना के बताया है? कुछ नहीं, खाना पीना क्या होता? फिर 2-4 दिन में डायलिसिस शुरू होगी। अगर कुछ फर्क लगेगा तो ठीक सै, ना तो फिर ट्रांसप्लांट होगा। हाँ, तो चिंता मत ना कर, हम सैं ना बेटा, ठीक हो जाएगी बुढ़िया। एक आधे तो आप फोन पे बात करके देख लो, कि तो बात बन जाते है। इसने भी बात कर रखी है, आप भी देख लो। मोल मिलेगी माँ, रुपये देने पड़ेंगे। इसा कोई कोनी के आओगा अर अपना काट पीट के नुका गाले काट लो। बेटा, रुपया की जरूरत भी घणा ही ना हो है, ठीक? तो कोई ना कोई तो ऐसा मिल जाएगा हमने, जो यो किडनी दे देगा। बावली हो रही है के? तन्ने अपने जुगाड़ का ही बेरा है, मेरी गुंजाइश का ही बेरा सै। इतने रुपये कित तै ल्यावांगे? अरे छोरे के भी खड़ा होंगे 2 रुपये। फिर मैं वाहे तो बात इसने कहूँ कि हमने तो देख, तन्ने मन्ने तो दुनिया देख ली। मानो, कोई ना, सोच विचार करांगे। आ जाओ, चलो, एक बार घेर में जाना था। अरे इसका करवा दो जुगाड़ किमे, यो पानी ना सुहांता ही। देख ले, के बेशरम हो रहा है। मैं तो उरे मरण ने हो रही हूँ, अर इसने कति शर्म ना आती। इसके माँ बाप एक पे बोल रहे थे, उनने धोरे चला गया। नू भी ना देख्या कि ने खाट पे बिठा दूं, बीमार सै, किमे गोली दवाई दे दूं, पर ना, मेरी किसी ने की चिंता है। हाँ, करया होगा अपने माँ बाबू ते बातें, वे तो मन्ने मार के सै राजी, मर जान दे, बता दी होगी के बीमारी है। बोल ली, होगी राजी? मैं तो बोलने लग रही हूँ, इसमें झूठ के कहूँ हूँ रे? और काढ ले भड़ास, जो मन में है ना किमे जहर जोर जो पाल रही है भीतरले में, उगल दे सारा। गलत कोना पाल रही, मने बेरा है इनने मैं फूटी आँख कोना सुहाती। तेरे जो ये रड़कन लाग रहे हैं ना, आज ये तेरे माती हैं। बेरा क्या है? सारे तैयार हैं अपनी किडनी देण नै, ताकि रहण दे। तेरी जान बच जा। घणी बात ना बणावे, जाणू हूँ, ये नू चाहवे है कि काल की मरती आज मर जावे, पर मन्ने क्यों ठावे राम? अर ये मेरा घर बसण कोन देवे। जब तक इतने उरा ती ना लेके जाऊंगी ना किते, इतने तो यो घर बसण ती रह्या। ये मर रहे भी कोना किते, इनमें ते एक आधा मर जा नै तो सबर आ जा मेरे। अच्छा, तो तेरे भलाई की सोचे हैं, तो इब भी ये तेरे दुश्मन हैं। अरे इनने के कोशिश ना करी, ताकि यो ढूंढ बसा का बसा रह जा। तन्ने न्यू कही न्यारे हो जाओ, तो इनने कह दी न्यारे हो जा छोरे, तुम अपना घर बसा लो। न्यारे कर दिए, इब भी अड़ा एक अड्डा है, फिर लिकड़ क्यों ना जाते इस घर ते किते जब न्यारे? तेरी हमेशा ये है बात, आज की नहीं, जिस दिन ढूंढ में आई है ना जब की। अरे तन्ने जो कुछ करना है ना तू कर ले, मरना आखिरी में, तन्ने देख लिया ढंग मन्ने। अरे मर छेड़, संभालू तन्ने मैं भी कोनी बे। इसने भी हाथ ठा दिया आज मेरे ऊपर। कदे यो सही तो ना कहण लाग रहा है, कदे सच में यो परिवार सारा मेरे बारे में सोचता हो। ठीक है सिल्लू भाई, तेरा एहसान कदे नहीं भूलूं भाई जिंदगी में। हाँ, कोई बात कोना, शाम ने आ जाऊंगा। ठीक सै भाई। होगी बात कोई। बिना बात। के हो गया? के बात सै रे? हैं? क्यां ती छो मारे है? ठीक आ रहा हूँ छो मैं। इब कसर के रहगी? जब तक न्यू कहो थे हम घलवा देंगे अपनी किडनी, अपने शरीर के अंग दे देंगे काढ़ काढ़ के, पर उसका हरामखोर का इब्बे भी समझ में नहीं आ रही, ओला सोला बोलने लाग रही है तमने। बेटा, बीमारी में बड़बड़ लानती होगी तू। अरे माँ, कितने की बीमारी, किसी बीमारी, क्या की बीमारी? बीमारी तो वा है जो ढूंढ में लाके बैठा दी। फिर तू क्या चाहवे है? हैं? मैं तो न्यू चाहूँ, मर जा, कट जा, छुटा है पेंडा म्हारा। पागल है के, पागल है के, इसी बात करण लाग रहा तू, हैं? और क्यां ती मर जा? अरे हम बात करांगे तो वो समझ जाएगी सारी चीजें ने। क्या की बात, के समझाना रह गया, उसने बताओ। उसकी खातर। मंजीता, खड़ी हो, पागल है के तू? क्यां ती बैठ गई? बेबे। हट, हट, बैठ जा। खड़ी हो। क्यां ती रोने तू? किडनी में तेरे दिक्कत हो रही है, तू रो मतना बस। अरे हो रही है माँ दिक्कत किडनी में। चुप रह जागा तू। इसकी जबान पे ताला ना लगदा, इसकी जबान पे लकवा ना लगदा। मैं एक और मारूं उल्टे हाथ का, चुप रह तू। बस बहुत होगी यार छोरे, घणी सुन ली तेरी। ये भाई घर में बड्डे बैठे सै और तन्ने चिंता करनी कोई जरूरत कोना। जब हम किमे नहीं कहते तो तू क्यों उछलण लाग रहा है? मैं कोनी उछलदा। मैंने हुई बात जी भी तुम न कहो है तो मेरा भीतरला रो है, भीतर में जा रही है बात। दूसरा तो कह गया, अपने साइज के जब कहती होगी। मेरी भी तो सुन लो, मैं क्या कहना चाहूँ। सही कहण लाग रहा है माँ, मेरी गलती की सजा या है। भगवान मन्ने ठा ले नै तो मन्ने जो पाप। तू किसी बात करण लाग रही, क्यों ठा ले तन्ने भगवान? तमने देखेगा हम कवां, म्हारी उम्र भी थारा लाग जा, भगवान मन्ने ठा ले। तू इसे शब्द क्यों बोलने लाग रही है? भगवान किसे ने ना ठावे, सारी चीजां का इलाज होवे है, डॉक्टर बड़े बड़े बैठे हैं, थम क्यों करण लाग रहे हो सारी इसी बात बुरी सोच के? अरे तमन्ना, पैसा की बात कर ली है और किडनी भी मिल जाएगी, तेरे बाबू ने करी है बात ही। माँ, तमन्ना ने मेरे तो बताई थी, अब न्यू दिक्कत होगी ना भाभी के, तो सोनू तो ये कही है मैंने। बस। बता। पूरा परिवार रह रही है, पूरा परिवार तेरे गैल खड़ा। वो मेरे ते छोटी होके भी है, इस घर ने बहुत अच्छे ते संभाल गई और बहुत बढ़िया ध्यान रखे उसने तम सारा का। और मैं उससे बड्डी होके भी पागलपंती कर गई। इस परिवार ने पहचानन में बहुत बड्डी गलती कर पागलपंती तेरी नहीं मंजीता, तेरी सोच की है। वो तू देखना भाई इनने। ओ बेटा। तू सारी हाण कह्या करदी, माँ न्यारी, बाबू न्यारा, तमन्ना न्यारी, जिसने तू देख कर राजी नहीं, या तो तेरी बाण है। मेरे ती घरां बड़ते के कही नै, बेरा है, हम अपनी किडनी दे देंगे ताकि या जिंदा रह जा। इससे गलती की तो सजा दे रखी है भगवान ने। भाभी। जो तुम सजा देओगे ना, वो मन्ने मंजूर है। हम क्यों सजा देवांगे? हैं? हम तो न्यू कहां भगवान ने भी तेरे ते या सजा क्यों दी? हर कोई बात कोनी है। और थम भी है ना कोई किसे ते इस, और तू सुन ले, तू इसते कुछ नहीं कहोगा। वो कहा करे तड़के का भूला सांझ ने घरां उल्टा आ जा ना, तो उसने भूला नहीं कहा करते। माँ, मन्ने तो ये भी अपनी गलती सुधारन लाग रही है ना, बस आगे कुछ नहीं बोलेगा, चुप हो जा। जो कुछ करना है, मैं हूँ, तेरा बापू रहा, राहुल रहा, हम सब कर लेंगे, लेकिन तू चिल्लाओगा नहीं या ना कुछ कहोगा। एक बस इलाज की तैयारी करो और बाकी का ध्यान मैं अपना आप पर रख लूंगी। तू डॉक्टर से बात कर ले। अरे भाभी, एक बात और बतावां के, अपना परिवार खातर दुनिया तै भी लड़ जावांगे, ठीक सै? अरे या तो किडनी सै। बस रो मत। ठीक है। इब कदे लेके जाणे डॉक्टर के, उन तै बात कर, अर फेर लेके चालांगे मंजीता ने। कर लूंगा बात माँ। काल चाल पड़ांगे लेकर। चाचा सीलू तै बात करनी की। हो ली मेरी बात, रुपया की हाँ भर ली उसने, चिंता मतना करे, मन्ने भी दिखे सैं बालक मेरे। चल। तन्ने आराम की जरूरत है ना? तम खुश रहो। कुछ खाण ने जी करता हो तो बना दिए इसकी। हाँ माँ। हम तो 2 दिन के, 4 दिन के बेटा, परिवार तो तुमने संभालना है। बावली बात मत करे बाबू, 2-4 दिन के, सारी बात माननी है, पर ये ओली बोली बात मत करे। या सब ये बालक सै बेटा। कहने लग रहा है, रहण दो। जब क्या थी, ये मंजीता का ध्यान रखना बस, ठीक है? ठीक सै। चलो, और उसने वो ना करवा दे ना, तेरा मेरा लठ बाजेगा आड़े। हाँ, तांबो चालू पहले। आजा रे, आजा। रहने दे, बाजण दे इनका। करवा दूंगा। और के दिखेगा, काम तो तू कुछ ना करवाता। चल। बसा दिया होगा तेरा।